राम राम सा, जय श्री कृष्णा। आज मैं आपने चौमासे री बात कहूँ। आप 4 महीना चौमासो करो, जणो आ बात जरूर हुणजो और हमें मैं आ बात हरू करूँ। एक गांव रे में एक माँ बेटो रेवता। माँ बेटो रेवता जको वे आपरे कई है खेती बाड़ी रो काम करता न बेटो पणियोड़ो हो, बहू ही आवती। दो how बहू ही ने एक डोकरी रे बेटो हो। तो वे आपरे खेती बाड़ी रो धंधो करता। वा माँ कही उण बेटे री के बेटा रे, थू थारे धंधो कर जा, वो आपरे काम करतो न बहू है तो बहू रो काम करती न how आपरे हवार उठती कऊँ करती के मिंदर जावती। धर्म ध्यान में थोड़ो डोकरी रो जीव हलो हो। जको आपरे मिंदर जावती न हवार उठती, मोरियों ने मक्की देती, कबूड़ों ने जवार देती, सिड़ियों ने बाजरी देती, वा आपरे ओ को नेम पकड़ियोड़ो हो। यों करतो करतो सा हमें अषाढ़ महीनो आयो, अषाढ़ उतरे जणो होवण लागे। 4 महीनों रो चौमासो लागे। 4 महीनों रो चौमासो लागे जणो के हमें भाई बहू ने कह्यो, बेटा, हमें हवारे अपरे चौमासो लागी। चौमासो लागी जको बेटा थने ध्यान कोनी, जको अठी आ के हूँ थने चौमासा रे बारे में हेंग बताऊँ। जण वा बहू कह्यो के माँ सा के मूँ उबारो एक पाणी रो घड़ो लेन आऊँ, के वा की कोनी लिया। वा बहू गी जको पाणी लेन आई, पाणी लेन आई जण कह्यो ले बेटा आव हमें। जण बहू बोली के माँ सा उबारो मूँ गायों दून आऊँ, के अंधारो पड़ जाई, अर ए नेम धर्म री बात थे मने शाम रा ही कह दीजो। तो वा बहू है जको आपरे गायों दून गी। गायों भैयों दुई है, आपरे टोगड़िया सुंगाया है, गायों ने सारो नीरियो है, अर ने पसे घर में आई। घर में आन आपरे दूध ऊनो करिया है, होगरा है, रोटियों है करिया। पहली कहूँ के पहली रे जमाने में हेंग चूल्हे माथे करता। हमें तो कई है हेंग गैस हो गयो सा, पहली हेंग चूल्हे माथे करता। जको सोणो बड़ी तो ई दो दो चूल्हा आगे राखता ने हेंग चूल्हे माथे करता। वा सा, वा बहू हेंग आपरे काम निवेड़ियो ने हेंगो ने रोटियों जिमाई, और पसे आपरी हाऊ ने बूझियो। तो के के माँ सा के थे मने कऊँ केवता, जको वा बात थे मने हमें केवो के कोई केवता। तो के बेटा 4 महीनों रो चौमासो लागे, जको चौमासा रा थने नेम बताऊं। तो के कदे लागी? के हमें काले हूँ चौमासो हरू हे जाई। जको बेटा के के चौमासे रे मों देखो के नेम पूरा राखणा, क्योंकि चौमासा रो कितो जीव जिनावर बळे, और ऊपर हाथू पाप घणो ही वे। के अपे चूल्हा बाळो, बळीता बाळो तो जीव जिनावर ही बळे ही छे। और बारे जावो तो ई पगों हेठे जीव जिनावर घणा ही मरे के। तो बेटा 4 महीना चौमासो लागी, तो चौमासे में देख साधु संत हेंग चौमासे बेवे मिंदरों में, और वे अन्नी नी खावे, फल फ्रूट माथे रेवे। जो इतो तो अपो रेवे कोनी, पण तोई अपर हूँ हेवे जितो ही अपर नेम राखणो। जको बेटा देखो, एक टाइम रोटी जीमीजे जणो तो हेंगो बतो, एक टाइम रोटी जीमणी 4 महीना ताई वो चौमासो करनो, और एक टाइम नी जीमीजे तो दिन बदिया हूँ पहली जीम लेणी। और हवार उठो जणो कई करनो के हेंगो पहली तो सिड़ियों ने देणी बाजरी, सिड़ियों ने बाजरी देणी, कबूड़ों ने जवार देणी, और मोरियों ने मक्की देणी। के बेटा, ये नेम 4 महीना तो ही पूरा राखणा। देख, चौमासो लागो पछे कोई शुभ काम हेवे नी। के शुभ काम कई है? शुभ काम कई है के देखो, हगायों है, हगपण है, ब्याव है, टाबरों रे झाड़ोला है, राती जोगा है, एड़ा काम नी होवे। और एक बेटा देखो के चौमासे में राली नी करनी। के होवण करे राली और कदई नी मंडे ताली। देखो, इतो ध्यान राखणो। ताली कई है के वो बाजरी रो लाटो हुया करे। जमोनो पाके जणो घणा हारो धान आवे नी, जणो वे लाटा आवे, जिको वे लाटा लेवे जणो उन्ने केवे ताली। के होवण करे राली न कदई नी मंडे ताली। अर ओ इण नेम माथे बेणो, चौमासे री बात हुणनी। जणा बा बहू बोली के आ किता दिन तो ई केवणी ने किता दिन हुणनो ने किता दिन चौमासो करणो, उण ठा कोन बींदणी ने। जण हाऊ कयो, बेटा, जिण हारू इज मूं थने केऊं, 4 महीना तो ई ओ रेई चौमासो। देवसेणी ग्यारसूं तो चौमासो लागी, अर देव उठणी ग्यारसूं चौमासो पूरो होय। जको ए नेम राखणा ने हातू धर्म है जितो ई करणो। तो सवा हाऊ हेंग आपरी बहू ने हमजा दी, अर ने बहू है जको हाथ जोड़न कयो हाऊ ने, को हाऊ जी ओ के हेंग मैं हमजगी थोरी बात ने, अन थे कयो ज्यों अर ज्यों मैं मारे नेम माथे बेऊं। बा हवारो आपरे बहू तो उठी जको फूटरो हिनोन पड़क कर, अर पहले दिन बा मोरियों रे जको मकी लान मेल दी, कबूड़ों रे जवार लियाई, सिड़ियों रे बाजरी लियाई। वो हेंग ले जान आपरे सिड़ियों ने सुगो दे दियो, कबुओं ने जवार दे दी, मोरियों ने मक्की दे दी, अन आपरे हेंग कर करू ने पछे आपरे चौमासे री बात ही हुण ली, ने वा आपरे चौमासो करण ढूकी। 4 महीना तो ही वा बहू है जको चौमासो करियो, खेती बाड़ी रो काम ही करती और ने एक टाइम रोटी जीमती ने बात ही हुणती। इयो करतो करतो 4 महीना तो ही वा आपरे चौमासो करियो और दिवाली पछे पाछी देव उठणी ग्यारस आई, देव जाग्या, जणो उणी ग्यारस रा पाछा आपरे हजाई जड़ी बेन हवानी बुलान उने जिमाई और बामण बुलान जिमाया, ब्राह्मण जोड़े जिमाया, अन हजाया जड़ा उने कपड़ा ही करिया, अन दिगसणा दिया। तो वो आपरे हेंग चौमासो कर, अर बामण बुलान ब्राह्मणी बामण जोड़े जिमाया, अर दोनी पगरखी हमेता जोड़े बे पहराया, ने हाथ में दिगसणा दिया जिमान। के भाई मारी ए भगवान, विष्णु भगवान, जैड़ी मारी शक्ति, जैड़ी भक्ति मैं चौमासो करियो। तो सा वे दोई हाऊ बहू ही जको वा बहू आपरे 4 महीना ज्यूं हाऊ कयो ज्यूं आपरे चौमासो करियो। तो उने एकदम चौमासो करियो तो भगवान हकरा तूठिया, तो उने तूठा जैड़ा सकल ने तूठजो, रूठा जैड़ा किने मती रूठजो। और आ मारी चौमासे री बात पूरी हुई। और आप कोई पहली बार मारी बात हुणता हो, वीडियो देखता हो, तो मारे चैनल में जुड़जो, घंटी आलो बटन दबाईजो और धन्यवाद।